बिकते नहीं यहाँ दिल, ये इश्क की है महफिल, चबाओ झूठ पान का ये धूप और कहीं। उसके बाद मेरे जैसे तो मिलेंगे, मेरे जैसे तो मिलेंगे, मेरे जैसे तो मिलेंगे। कि बहुत महंगे थे अब सस्ते में नहीं आएंगे। কখনো কখনো কি হয়, আমরা ভালোবাসে নিজেদের খুব সস্তা করে ফেলি, তাই তো? তখন ও যা বলবে তাই সই, ও বলবে রাত তো রাত, दिन तो दिन। তাই বলছি कि बहुत महंगे थे अब सस्ते में नहीं आएंगे, वादा रहा आज से तेरे रास्ते में नहीं आएंगे, नहीं आएंगे, नहीं आएंगे। ঠিক এরকম সময় না বন্ধু বাড়িতে আসে, কারণ বন্ধুরা সুখের দিনে না থাকলেও দুঃখের দিনে পাশে থাকে, তাই তো বন্ধুরা? তা বন্ধুদের জন্য তালি হবে যারা যা দোস্তি করেছে, চলে।